एक पुराणी कहावत है, बगल में छुरी, मुंह में राम राम। यो गाम इसा है बेटा, रो के पूछ लेंगे अर हंस के उड़ा देंगे। ज्यादा अपणा दूर की राम राम में ठीक सै सब तै। मतलब किसे के लिए दोस्ती नहीं राखै? बेटा, ये दोस्ती, याराना, ये सब फिल्मी कहाणी है। हकीकत की जिंदगी तै इनका कोई वास्ता कोनी। या बात तो शायद ठीक कहो बाबू। शायद नहीं, 100 की 100 ठीक सै। पहले एक दूसरे नै देख के खुश होया करदे, अर आजकल माणस नै मार के हाथ कोन धोवां। लेकिन बाबू, बदमाश तो आपां नै बतावै सारा गाम। बतावैगा, गाम जड़ै कहो ओड़ै मुद्दा तो कोनी मैं, फिर तो जलदा बलदा किमे बोलेगा। टीमा, देख दरवाजा पे किसने दस्तक दी है। मोहब्बत हो तो कह दिए, इब आड़ै दिल कोनी रहंदा। शायर बणन तो रहण दे बाबू, तामे जा आओ। अरे मैं भूंडा लागूंगा ओड़ै बड़ा, तै खोल क्या? नू कह देंगे बाप आया है अर बेटा फंस रहा है। अरे यो सिरहाणा लाण की तो जरूरत भी कोन थी, इतना बड़ा सिर ले रहा। मन्नै नू लागै है, कोई डांगर सींग तै खाज खुरदा पाया होगा। खाज ना खुरी तो धूण भी मार देगा गेट कै। तावळा भाज लेना छोटे छोटे पैरां तै। बाबू, मेरै थोड़ी सी दिक्कत है, ताम खोल दो नै। क्यों, दिक्कत ना तेरे पेट में बाळक सै? साइड दे गेलड़ा पा ठा के गुरड़ जा, नहीं खुसड़ा मारूंगा, पूरी देह बंधा उड़ेगा। जा। जिसा बालकपन में मन्नै दुखी करण लाग रहा ना, इसा बुढ़ापा में सेवा करावैगा। अरे तू के सेवा करेगा? हैं? पिंडी तेरे पै दबन है, ओड ओड हाथ ले रहा है, कड़ से जो डोड पंजे। हाँ, कड़ में खाज जरूर कर सकै है। कड़ में खाज करूंगा, वो घेटी में गूठा दूंगा, वो तो टेम बतावैगा। बालकपन में मौज उड़ाई, खेले खाए बहुत घणे, गाया और बजाए देखे मेले खेले बहुत घणे, झूठे यार भतेरे देखे, झूठे चेले बहुत घणे। राम राम कोच साहब। राम राम। हाँ, वार्म हो लिया? हाँ जी कोच साहब, हो लिया। क्या करेगा फिर इब? मैं जी डिस्कस फेंकूंगा। डिस्कस तो जरक ठीक है कोच साहब, कंधे में। थ्रो देखियो आप एक बार मेरी। थ्रो देखी जाएगी, कदे हाथ लिकड़ जा। हाथ लिकड़ जा? हाँ बिल्कुल, 1.25 मीटर का हाथ चाहिए डिस्कस में और 6 फुट की हाइट। इन दोनों में तो कोच साहब फिर मेरे पे किमी भी कोनी। कौन सी है ना है ना, तो परा ले, मार खा जा। तो फिर वा बेल सी बंध री गोले कै, वा फेंक ल्यूं कोच साहब? हैमर? हाँ जी। उल्टी बात तो किमे दीणा कोनी भाई। जै सही स्पीड तै घूम गया ना हैमर, हैमर ओड़ै पड़्या पावैगा, तै परा जागा। और तो कोई खास बात कोनी थी कोच साहब, यो कंधा थोड़ा फड़क सी दिखावै था, देख लिया यार इसका भी झटका। इसकी फड़क लिकड़ेगी पल्लेदारी में, डिस्कस हैमर कोन फेंके जा। तो फिर आप बता दो कोच साहब, कौन सा गेम करूं? आपां नै तो मेहनत करणी है। तै कर 10,000 मीटर। उसमें तो कोच साहब चोखा भाजणा पड़ेगा। भाजणा नहीं, भाजदा ही रहणा पड़ेगा। फिर तो जी मन्नै घर क्यां तै पूछणी पड़ेगी एक बार। हाँ बिल्कुल पूछ ले भाई, कामयाबी के कम ए चांस हैं। ठीक सै जी। यो फेंकेगा डिस्कस, खुट्टी पर तो कच्छा कोनी उतरै। साकळ खोल भी लेगा के? साकळ? मैं थारे मुंह में मूत द्यूं कूद के। कोई बात ना, खोल दे भाई, मजाक करै है तो। क्यों मजाक ना, मैं इसकी साली लागू हूँ। आ जाओ। भाई, छो नहीं करया कर घणा। अरे ये तो मजाक थे, छो तो मेरा देख्या ही कोनी भाई। कोई बात ना छोटू, तेरा पिताजी कड़ै है? छोटू कोनी, मेरा नाम ढीमा है। आ जाओ। झगड़, आप हो जी? हाँ, मैं ही हूँ। बैठो। आपका छोरा बड़ा गुस्सैल है। इसका गूंद घाल राख्या मन्नै, ज्यां थोड़ा कड़वा हो रहा है, बाकी गुस्सा गुस्सा का पाड़ा कोनी। सुनाओ जी, फिर आप किस तरह आए? आए तो पैरां तै हाँ, लेकिन आपकी डॉक्यूमेंट वेरिफिकेशन आ रही है। आप? मैं मैनेजर हूँ। गाम आला बैंक में? चा ले रहा है, क्यों बैठा देखै है? ना, चा कोन पिया करां। दूध ले दे फिर। दूध तो खत्म हो रहा बाबू। अरे तो लस्सी लिया, उसमें तो लिकड़ी होगी। रहने दो जी, हम खा पी के आ रहे। देख ले, थोड़ा गाळ जरूर देगी, बाकी ठंडा काळजा कर देगी। किस बात की वेरीफाई करो हो ताम? जो सरकार नै स्कीम निकाल रखी ना 40 प्लस के कुआरां की, उसका फार्म भर रख्या है? हाँ, भर रख्या जी। सारयां नै पेंशन मिल गई, मन्नै इब ती नहीं मिली। मिलेगी किस तरह? आप शादीशुदा हो? मेरी शादी? किसी बात करो आप? मन्नै तो जाणे ए गाम झगड़ ढांडे तै है। फिर यो रह यार आपका छोरा? यो तो मन्नै पाया था जी। पाया था? हाँ। मैं टिब्बे में जा रहा था, भूख लाग रही थी, एक जांड था, उसके ऊपर चढ़ गया मैं संगर खाण खातर। ऊपर मोरनी का आंधळा में मूधा पड़्या तेरा लगता रे। मैं तो सोच्या, मखा भाई, यो तो कोई नेवला है, जो अंड्या ने खा के न आड़े गल खा के पड़ गया। फिर ऊपर जाके देख्या तो खेलण लग रहा। आंधळा में कुकर आया मैं? अर वो भी होंदा है बाळक, इतना छोटा? छोटा तो खरी यो भी है। बाबू, मजाक ना उड़ाओ मेरे। मजाक नहीं बेटा, यो तेरा जीवन परिचय है। आप के कहणा चाहो? यो मोरनी के अंडे में लिकड़्या है? बिल्कुल। सर देख ले, अंडा बरगा ए गोल है। टोला मारां जद न्यू बाजै, जणू टोकणे भी बाठा मारे है। वैसे हाइट तो ज्यादा छोटी है इसकी। फिर के हो गया, चिड्डा तो सै। मैं न्यू कहूँ, कूद के बुड़का भरै है घेटी पे। अरे न्यू ढीले हाथ छोड़ दे फिर, जणू बेल पै तोरी लटकै है। अच्छा, तो अब ये कहणा चाहो, ये मोरनी को होया है? बिल्कुल, होया मोरनी का है, लेकिन मींडा का है। मींडा? दूण गेली भीत गेर दे है। बाबू, के बकवास करण लाग रहा है? सबके सामी बेइज्जती करण लाग रहा। मैं आड़े रहंदा कोनी, चला जाऊंगा। अरे फिर तू क्यों नाराज हो है? अरे यो तन्नै बाबू कहण लाग रहा है। इन हाथां तै पाळ्या, बाबू ए कहूंगा, और बेटा बोलेगा मन्नै। चलो ठीक है, जब तक म्हारा पेटा नहीं भर ले, इतने जांच चलेगी। कर लो जांच, मेरे कोई दिक्कत कोनी। सारी रे दुनिया दो दो होगी, मैं रह गया एक कंवारा। सारी दुनिया दो दो होगी, मैं रह गया एक कंवारा। फिर इसी खुशी अरे, दिखे लोगां के काम, भैंस नै तो अपणा काढ लेगे अर टाबर नै आड़ै छोड़ गे। पड़ेगा यो। डीमा। हाँ। के करे तू आड़े? मुजरा। तन्ने मजाक भावै है। मैं दो किल्ल्यां तै भाज्या हूँ, मखा किसका बाळक बैठ्या जोहड़ कै ठारे। इब आगे जोहड़ पर टाइम पास करना पड़ेगा। इसी के बात होगी? बात है, यो पाणी देख कितना शांत है। हाँ। हैं? अर इब देख, कुकर खलबली माच गई। यो ही मेरे गेली हो रहा है। फिर कौन करे यो काम? मेरा बाबू। हाँ, एक बात बताऊं डीमा, जितने नौकरी नहीं लागेगा ना, इतने घर आले न्यूए भड़क रखेंगे। या तो सब के लिए बने है। अर जिस दिन नौकरी लाग जागा, उस दिन तेरा पैंडा छुट जागा, तेरे ती कोई किमे कहणिया कोनी। फिर नौकरी के पेड़ पै लाग रही है, मैं कूद के तोड़ ल्याऊंगा। मिल जाएगी भाई, कोई राई का पहाड़ कोनी, तन्ने स्पोर्ट्स करना पड़ेगा। स्पोर्ट्स में मन्ने हालण दे हैं 6-6 फुट के कुंगरे? अरे पैरां में खेलेगा तू, तेरे जो डोडां में। या बात तो तन्ने सही बताई, करूंगा मेरा बाबू तै बात। और खोल, और खोलो, और खोलो। के बात डॉक्टर साहब, भीतर बैठ के पढ़ो के? झगड़े, ओड मुँह ले रहा है तू, तेरे पे इतना सा भी कोनी खुलदा। लोग नू पाड़ ले हैं मुँह नै। नो डॉक्टर साहब, मजगर कोनी ओड मुँह पाड़न नै, तै इलाज करे तो कर दे। चलो खोल मुँह नै। कुरळा करी कै दिन हो गए? कुरळा तो डॉक्टर साहब डेली करूँ हूँ, लेकिन या आंगली कोनी पूछदी, ढूंगली में सड़ जाती। फिर बुरुश कर लिया कर। बुरुश ये झाग ना कोनी सूत आवे। मैं गुडूम्बा की जड़ कर ल्यूँगा फिर, उससे तो एक कीड़ा भी कोनी लागे। तो मीठा खाया करे के? मैं गुड़ गड़ तो खा ल्यूँ डॉक्टर साहब। गुड़ ते भी कीड़ा लागे है। उस पर कीड़ा लागे? हमने तो सुनी थी गुड़ पर माखी आ रही, यो कीड़ा कत लागण लग गया? शायद यो कीड़ा तेरा दिमाग में तै लिकड़ के आ गया। दिमाग में? के बोलो हो? घणा परेशान ना होए, ले या दर्द की गोली ले ले। इस तै ठीक तो हो जाएगी ना? या दर्द नै खत्म कर देगी, कल मेरे धोरै आ जाइए, इसकी सफाई करके मसाला भर दूंगा। चलो ठीक है डॉक्टर साहब। झगड़े, बाबा का प्रसाद कोनी यो, पीसे। पीसे तो फिर मैं मसाला भराण आऊंगा जद कट्ठे दे जाऊंगा, के बार बार दे जाऊंगा मैं। देवेगा जिद नै, तड़कै तो आड़ै पहुंचेगा।